बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मैं हूं डॉक्टर GM चौधरी और अपने प्रोग्राम करंट अफेयर्स में डॉक्टर GM चौधरी के साथ आपकी खिदमत में हाज़िर हूं। आप जानते हैं कि मैं कानून का तालिब इल्म हूं, उस पर रिसर्च भी करता हूं और मुख्तलिफ आइनी अमूर जो हैं उन पर कोर्ट्स में प्रैक्टिस भी करता हूं और जो भी लीगल एडवाइस है वो भी देता हूं। जनाब, आज मैं आपको ये बताना चाहूँगा कि पाकिस्तानी अवाम क्या चाहते हैं, जमहूरियत या खुशहाली। देखें, स्टेट, ये जो हमारी मॉडर्न स्टेट है, इसका जो तस्वर है ये मैक्सिमम 200 साल पुराना है। इससे पहले सिर्फ स्टेट थी, एक ऑटोक्रेटिक स्टेट, एक फाशिस्ट स्टेट, मोनार्किकल स्टेट्स यानी कि बादशाहों वाली रियासतें। तो यकीनन उनमें बादशाही सब कुछ होता था और जो अवाम है उनका कोई तसव्वुर या कोई अहमियत नहीं होती थी। यानी कि अवाम होते थे लेकिन अवाम के कोई राइट्स नहीं होते थे। जो बादशाह दे वही अवाम जो है उनकी खुशकिस्मती होती थी। लेकिन आज से 200-300 साल पहले जब ये वेलफेयर स्टेट का तस्वर ख़ास तौर पे वेस्टर्न फ़िलासफ़ी में आता है तो फिर बहुत ज़्यादा तब्दीलियाँ आती हैं और दुनिया में एक नया सिस्टम, जिसे कि अरस्तू ने डिस्कॉर्ड कर दिया था, यानी कि जमहूरियत या डेमोक्रेसी वो सिस्टम है जिसे अरस्तू ने रद्द कर दिया था, रिजेक्ट कर दिया था। उसने ये कहा था जी कि इट्स द गवर्नमेंट बाय ए मॉब, यानी कि उसने कहा कि ये एक क्राउड, ये एक मजमे के ज़रिए हुकूमत करना है, जो कि मुमकिन नहीं है। बहरहाल, तो आज भी अगर हम अपनी ख़ास तौर पर पाकिस्तान के अंदर अपनी असम्बलियों की हम परफॉर्मेंस देखें तो फिर यकीनन इस बात की तईद करना पड़ती है कि अरस्तू ने जो आज से 2300 साल पहले बात कही थी वो तकरीबन ठीक थी। तो अब सवाल ये पैदा होता है कि अब पाकिस्तान के अवाम को ये जमहूरियत जिसमें एक्सप्लॉयटेशन है, अवाम को लूटा जाता है, अवाम पर करप्शन मुसल्लत की जाती है और एक फाशिस्ट किस्म की स्टेट मुसल्लत हो जाती है, चाहे वो इलेक्टेड नुमाइंदों के ज़रिए हो या वो फिर किसी और तरीके से हो। तो क्या अवाम ये चाहते हैं या अवाम कुछ और चाहते हैं? तो जनाब, अवाम जो होते हैं किसी भी मुल्क के, ये मैं बिला तफरीक कह रहा हूँ, चाहे वो मगरबी ममालिक के अवाम हैं या वो फ़र्ज़ कर लें कि वो थर्ड वर्ल्ड कंट्रीज़ हैं, उन्हें किसी सिस्टम से कोई गरज नहीं होती। पाकिस्तान के मसलन 25 करोड़ के करीब इस वक्त आबादी है, तो उन 25 करोड़ में से अगर आप 24 करोड़ 99 लाख और 90,000 आदमी जो है उनसे जाके आप पूछेंगे कि उन्हें जमहूरियत से कितनी मोहब्बत है या जमहूरियत क्या है, तो वो इसका जवाब देने से कासिर होंगे। उन्हें सिर्फ एक ही चीज़ चाहिए, उन्हें उनकी जो नाली है वो पक्की होनी चाहिए, उनको स्कूल मिलना चाहिए, उनको हेल्थ सिस्टम मिलना चाहिए, उनको बढ़ापे में कोई सोशल सिक्योरिटी का सिस्टम मिलना चाहिए, उनके मसाइल हल होने चाहिए, उनके बच्चों को तालीम मिलनी चाहिए, उनको सस्ती ज़रूरियात ज़िंदगी मिलनी चाहिए। उनको इस चीज़ से कोई गर्ज नहीं है कि मुल्क का जो सिस्टम है, जो निज़ाम है, वो जमहूरी है या आमराना है। और ये भी एक दुनिया की हकीकत है कि दुनिया में आज जितनी भी रियासतें, जितनी भी मॉडर्न रियासतें जो सबसे ज़्यादा अमीर या तरक्की याफ्ता हैं, वो सारी की सारी वो रियासतें हैं जो किसी दौर में आमरीत से गुज़री हैं। और मैं ज़ाती तौर पर यह समझता हूँ कि अगर किसी रियासत ने तरक्की करनी है तो वो स्वाय आमरीत के मुमकिन नहीं है। उसमें एक पॉलिटिकल साइंस में तस्वर आता है अशराफिया की गवर्नमेंट, यानी कि वो गवर्नमेंट जो कि टेक्नोक्रेट्स पर मबनी हो, जो एक्सपर्ट्स पर मबनी हो, जो पढ़े लिखे लोगों पर मबनी हो और वो फिर गुड गवर्नेंस दे। यहाँ पे शर्त ये है कि वो लोग जो हैं वो दयानतदार हों
اور وہ ریاست کی بہتری کے لیے کام کریں اور وہ گڈ گورننس دیں تو یقیناً وہ ریاستیں ترقی کرتی ہیں۔ پاکستان 1947 میں آزاد ہوا، اس کے بعد چائنا آزاد ہوا اور دنیا کے بہت سارے ممالک جو ہیں وہ آزاد ہوئے اور آج وہ بہت بڑی بڑی معاشی طاقتیں بنے ہوئے ہیں۔ مثلا چائنا پاکستان کے بعد آزاد ہوا تو انہوں نے ایک لمبا عرصہ کسی جمہوریت کی کوئی بات نہیں کی اور ایک وسط قسم کی جو ڈکٹیٹرشپ ہے اس کے متحد صرف اور صرف کام کیا اور آج چائنا دنیا کی سب سے بڑی طاقت ہے۔ مڈل ایسٹ میں آپ دیکھ لیں، وہاں پر وسط قسم کی ڈکٹیٹرشپس ہیں، یعنی کہ شخصی حکومتیں ہیں، خاندانی حکومتیں ہیں، لیکن لوگوں کو ان حکومتوں سے کوئی غرض نہیں ہے کیونکہ وہ حکومتیں ان کو تمام وہ چیزیں ضروریات زندگی مہیا کر رہے ہیں جو کہ ان کو چاہیے۔ تو بات یہ ہے کہ پھر پاکستانی عوام کیا چاہتے ہیں؟ تو جناب پاکستانی عوام جو ہے ان کو بھی، میں بات عوام کی کر رہا ہوں، میں اس مخصوص طبقے کی بات نہیں کر رہا جو کہ پیشہ ور سیاستدان ہیں، یعنی کہ جن کا کاروبار ہی سیاست ہے۔ دیکھیں جو پالیٹکس کی جو ٹرو ڈیفینیشن ہے اس میں یقیناً اس کا مقصد اقتدار کا اصول ہے، لیکن اقتدار کے اصول کا مقصد یہ نہیں ہے کہ آپ لوگوں کو لوٹنا شروع کر دیں، آپ رشوت بازاری، آپ کک بیکس اور آپ کمیشنز یا آپ جو ریاست کے وسائل ہیں اور ریاست کے اختیارات ہیں ان کا نجائز استعمال شروع کر دیں۔ دیکھیں جو پولیٹیشین ہوتا ہے اس کا بنیادی مقصد ہی یہ ہے کہ وہ جو عوام کے جو مطالبات ہیں، جو عوام کے حقوق ہیں، ان کو لے کر آگے جائے۔ لیکن پاکستان میں سسٹم مکمل طور پر الٹ ہو چکا ہے، یعنی کہ جتنے ہمارے سیاستدان ہیں وہ خدمت کے جذبے سے سرشار نہیں ہیں، وہ صرف اور صرف یہ چاہتے ہیں کہ وہ کس طریقے سے ریاست کے اہم عہدوں پر قبضہ کریں اور پھر ان عہدوں کو اپنے ذاتی استعمال میں لائیں۔ اور یہی وجہ ہے کہ 1947 سے لے کر جو لوگ بھی پالیٹکس میں آئے وہ تو ملینرز اور بلینرز ہو چکے ہیں، جبکہ اس کے برعکس پاکستان کی اب ایسی حالت ہے کہ پاکستان کو آپ کو قرض دینے کے لیے بھی تیار نہیں۔ اس وقت جو موجودہ آئی ایم ایف کا ایجنڈا ہے یا آئی ایم ایف نے جو کنڈیشنالٹیز دی ہیں تو میرے خیال میں عام پاکستانی کو تو ان سے پریشان نہیں ہونا چاہیے، سوائے ان چند کنڈیشنز میں جس میں آئی ایم ایف نے یہ کہا ہے کہ ٹیکسز بڑھائیں، آپ مختلف جو یوٹیلٹیز ہیں ان کے ریٹس بڑھا دیں۔ تو یقیناً جو شخص بھی، جو ادارہ بھی آپ کو قرض دے گا تو وہ سب سے پہلے آپ سے یہ بھی ڈیمانڈ کرے گا کہ آپ یہ قرض واپس کیسے کریں گے۔ تو یقیناً اب ہماری جو ریاست ہے اس کے ریسورسز ختم ہو چکے ہیں، اب یہی ایک ریسورس رہ گیا کہ اگر کوئی پیٹرول خریدتا ہے، بجلی خریدتا ہے، گیس خریدتا ہے یا دوسری اس قسم کی سروسز ہیں ان کے آپ ریٹ بڑھا دیں، کیونکہ کوئی شخص بجلی کے بغیر زندہ نہیں رہ سکتا، پیٹرول کے بغیر ٹرانسپورٹ اور کمیونیکیشن کا سسٹم نہیں چل سکتا، اور گیس کے بغیر خاص طور پہ شہروں میں جو ہے وہ چولہا بھی نہیں جل سکتا۔ یعنی کہ یہ ایسی ضروریات زندگی ہیں جن کو ہر شخص نے استعمال کرنا ہے۔ بجلی کا یونٹ چاہے 5 روپے کا ہو یا 50 روپے کا ہو، بجلی خاص طور پہ شہروں میں تو ہر شخص نے استعمال کرنا ہی کرنا ہے۔ تو اس لیے آئی ایم ایف نے بالکل یہ اپنے حساب سے ایک مناسب شرط رکھی ہے جی کہ جو آپ کا ایسا سورس آف ریونیو ہے جو ڈرائی اپ نہیں ہو سکتا، اس میں آپ ریٹ بڑھائیں تاکہ آپ ہمارا قرضہ واپس کر سکیں۔ تو جبکہ اس کے برعکس جس میں وہ کہتے ہیں جی کہ جو بیوروکریسی اپنے ایسٹس ڈکلیئر کرے، سسٹم کو بہتر کریں، زمینوں پر ٹیکس لگائیں یا اور بہت ساری جو سٹرکچرل چینجز کریں، تو وہ ساری کی ساری وہ چینجز ہیں جو کہ ایک گڈ گورننس کا حصہ ہیں۔ تو اس میں دیکھیں کہ سوائے ان شرائط کے جن میں عوام پر ڈائریکٹ مہنگائی بڑھنے کے اثرات ہیں، باقی تو ساری کی ساری وہ ہیں جو کہ حکومت کو، جو کہ سیاستدانوں کو، جو کہ پارلیمنٹس کو، جو کہ اسمبلیز کو روٹین میں قانون سازی کے تحت کرنی چاہیے، کیونکہ ہمارے جو سیاستدان ہیں ان کا مقصد عوامی بہتری نہیں ہے،
सियासतदान उनका पेशा है, सियासतदानी या सियासत उनका कारोबार है, तो वो तो वही काम करेंगे या वही काम वो सियासत से लेंगे जो उनके फ़ायदे में है। तो मकसद ये है कि वो क्यों चाहेंगे कि बराबरी हो, वो क्यों चाहेंगे कि उनके प्रोटोकॉल्स ख़त्म कर दें, वो क्यों चाहेंगे कि उनकी बरात ख़त्म कर दें, और वो क्यों चाहेंगे कि अवाम उनके बराबर आ जाएं। तो फिर जनाब, पाकिस्तान के अवाम को ऐसी जमहूरियत से कतई तौर पर कोई गर्ज नहीं है। आज अगर आप पाकिस्तान में इस इशू पर रेफरेंडम करा लें कि क्या पाकिस्तानी अवाम जमहूरियत चाहते हैं या खुशहाली, तो 100% लोग खुशहाली के फेवर में वोट देंगे कि हमें खुशहाली चाहिए, हमें जमहूरियत नहीं चाहिए। मैं कहता हूँ कि हमारे इलेक्शन कमीशन जो है उसको इलेक्शन करवाने से पहले इस बात पर गवर्नमेंट को चाहिए कि वो रेफरेंडम करवाए, या केयर टेकर जो भी गवर्नमेंट आती है वो रेफरेंडम कराए कि क्या पाकिस्तानी लोग जमहूरियत चाहते हैं या खुशहाली। तो अगर वो कहें कि जमहूरियत, अगर मेजॉरिटी कहे कि हम जमहूरियत चाहते हैं, तो फिर ठीक है, फिर खुशहाली उनसे दूर हो जाएगी और हमारे सियासतदान जो भी उनका असर करेंगे वो बर्दाश्त करें। तो लेकिन अगर वो चाहते हैं कि खुशहाली आनी चाहिए मुल्क में, तो फिर सबसे पहले किसी भी इलेक्शन में जाने से पहले हमें अपने पॉलिटिकल सिस्टम को बेहतर करना होगा, हमें अपने गवर्नेंस के सिस्टम को बेहतर करना होगा ताकि अवाम को खुशहाली मिल सके। आप देखें कि एक परेशान हाल शख्स, एक गरीब शख्स, एक वो शख्स जिसकी ज़रूरत एक कीमे वाला नान है या बिरयानी की प्लेट है, और वो उस पर किसी पार्टी को वोट दे देता है, तो उस शख्स की कुव्वत फ़ैसला क्या है, उसके वोट पर बनने वाली जो हुकूमत है उसकी क्या अहमियत है। तो इसलिए मैं समझता हूँ कि इस वक्त पाकिस्तानी अवाम की ज़रूरत जो है वो जमहूरियत से ज़्यादा खुशहाली है। देखें कि जब कौमें खुशहाल होती हैं, उनके पास पैसे होते हैं, तो फिर वो अय्याशी भी कर सकते हैं। और मैं समझता हूँ कि थर्ड वर्ल्ड कंट्रीज़ के लिए जमहूरियत एक ऐसी अय्याशी है जिसकी वो कास्ट बर्दाश्त नहीं कर सकते। अब मैंने ये लफ्ज़ जो कास्ट इस्तेमाल किया है, अगर आप अपनी तमाम असम्बलियों के, आप अपनी सेनेट के, आप अपने लोकल बॉडीज़ के एक्सपेंसेस को, जो कि वो मेंबर्स तनख्वाहों या अलाउंसेस की सूरत में लेते हैं, तो वो अरबों रुपए बनते हैं। तो अगर वो अरबों रुपए सालाना अवाम की खुशहाली पर ख़र्च कर दिए जाएं, तो मैं कहता हूं कि 5 साल के अंदर अंदर पाकिस्तान की सूरत हाल बदल जाएगी और पाकिस्तानी अवाम के कोई मसाइल नहीं रहेंगे। वहाँ पर सड़कें भी होंगी, वहाँ पर स्कूल भी होंगे, वहाँ पर फ्री एजुकेशन भी होगी, और वहाँ पर बेहतरीन हेल्थ सिस्टम भी होगा। तो जब अवाम खुशहाल हो जाए तो फिर ठीक है, अगर उनका जी चाहे कि वो अय्याशी करना चाहते हैं तो फिर जमहूरियत ले आएँ, लेकिन फ़िलहाल अवाम की ज़रूरत खुशहाली है, जमहूरियत नहीं है। इसके साथ ही इजाज़त। ऐसी मज़ीद वीडियोस देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब कर लें और बेल आइकन को ऑन कर लें ताकि आपको हर नई आने वाली वीडियो का नोटिफिकेशन मिलता रहे। अगर आपका कोई भी सवाल हो तो आप हमारे दिए गए व्हाट्सएप नंबर पर राब्ता कर सकते हैं या कमेंट्स करके अपने सवाल पूछ सकते हैं।